जी। हम आग्रह करेंगे जगदीश बड़ाइक जी, ये वो नाम है जो किसी पहचान के मोहताज नहीं। जिस तरह सूरज को चमकने के लिए किसी तारे की जरूरत नहीं होती है, उसी प्रकार श्रीमान जगदीश जी का नाम ही काफी है कि इन्होंने झारखंड ही नहीं बल्कि पूरे भारत के अलग अलग जगहों में जाकर अपने गीत संगीत के माध्यम से कला संस्कृति को बचाने का काम किया है। ऐसे महान विभूति, ऐसे महान शख्सियत, झारखंड के आन बान और माटी के लाल श्रीमान जगदीश बड़ाइक जी, एक बार जोरदार ताली के साथ इनका स्वागत करें। जगदीश जी, बहुत बहुत स्वागत, हार्दिक अभिनंदन, वंदन है तामड़ा की इस भूमि में बिस्मिल्ला खां युवा पुरस्कार से सम्मानित महान शख्सियत श्रीमान जगदीश बड़ाइक जी। कपिल भैया, ऑपरेटर जी, बाहर। हेलो। कमेंट आ रहा है। आदरणीय तामड़ा दुर्गा पूजा समिति कर तमाम हमरे कर आयोजक करता कमेटी कर भाई मन, सदस्य मन, अध्यक्ष महोदय और आज कर आपने मनकर मुख्य अतिथि जी सनु एका जी, हेलो। उनकर भी स्वागत है और संरक्षक सखी यादव जी और हमरे कर महान पत्रकार कहब दोस्त विकास साहू जी, तमाम उपस्थित हमरे कर अभिभावक मनक और संगीत प्रेमी भाई बहन मन कर भी हार्दिक हार्दिक शुभकामना है। ये आज आठवीं दुर्गा पूजा करे पवन अवसर में सबके अनेकों अनेक शुभकामना है। चलो, इकरे साथ में कार्यक्रम शुरू करे लागल ही, ऐसे शुरू हो ही जाए, फिर भी पहला दौर में एक छोटा सा माँ भागवती कर मंगलाचरण से हम शुरू करब। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दुर्गारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। आ हे हर दया सुमिराना सुमिराना देवी भवानी, हे बोलत मधुर बानी। माँ भागवती कर अपने अपने स्थान से सुमरन करब, बहुत सुख मिली, आनंद मिली।